कनिया हैला घर के चाबी। अब सारा घर के जिम्मेवारी तोहरे हाथ में बा। अब तोहरे ये घर के संभाले के बा। तू हमार घर के लक्ष्मी बारू। मम्मी जी धन्यवाद कि रउआ एकरा काबिल हमरा के समझनी है। हम विश्वास करके तारा के चाबी देनी है। हमरा विश्वास बा कि तू अच्छा से घर चला लेबू। रउआ हमरा पे इतना भरोसा करके ई चाबी देनी है तो रउआ भरोसा पर हम एकदम खड़ा उतरम। हाँ, हमरा तारा पर पूरा विश्वास बा। जा चाबी संभाल के रख दो। ठीक बा मम्मी जी। माई तू एकदम बुर्बक बारू। भाभी के 4 दिन अइला ना भइल तू मलकिनी बना देल। हम बुड़बक नहीं खी, तू बुड़बक बारू। आ हमर पतो समझदार बारी। आपन मलकिया ना छोड़े के अतना बूढ़ नहीं हो गइल कि अभी ये सारा जिम्मेवारी लेके उनका पर धर देलू। हम यही चाबी थोड़े देनी हो। हम जानो तनी कि हमारे पतो भी उतना बुद्धि बा, उ घर संभाल ली। आ कोई के जिम्मेवारी देला के बादे नु जिम्मेवारी समझेला आ सीखेला। हाँ, अभी हमार बात नहीं खे नु बुझात। जब बाद में बुढ़ापा में कष्ट दी हन तब तेरा बेटी याद पड़ी कि हाँ हमार बेटी ठीके कहत रहे। हमरा कुछ ना बुझाई, तू चुप रह। मम्मी जी भाई देखी हमार माँ रउआ साड़ी भेजले बड़ी। ए राम, कौन गत के साड़ी बा? ऐसने साड़ी हमार माई पहनी। कैसन रे माई साड़ी भेजली हमार माई का? काहे ऐसे बोलता रे? इतना अच्छा तो साड़ी बा। तोरा एगो ना एगो बहाना चाहे नुक्स निकालेला ना हो। कनिया दुख मत मनी, बड़ा सुंदर साड़ी बा। हम पहने में करा के जान तनी मम्मी जी हमार मम्मी नूर और पसंद जाने ली, यही से रउआ पसंद के साड़ी भेजलक हिया। हाँ, हमार समदिन कितना अच्छा बाड़ी, कितना हमारा बारे में सोचेली। हमार समदिन अच्छा बाड़ी तबे न उनकर बेटियों अच्छा बाड़ी। हमरा पतो के नजर मत लागो कोनो के। जब से भौजाई आइल बारी घर में तब से हमार कोनो वैल्यू नहीं खे। माई खाली पतोहे पतोह करतिया। बेटी के तो भुलाइए गइल बिया, मलकिनी बना देले बिया। अब हम नैहर आएम, हमरा कोनो चीज के जरूरत पड़ी तो हम माई से मांगेम कि भौजाई से मांगेम। अब भौजाई हमरा के दीहन ना, हम ऐसा ना होके देम। इनकर सारा मलिकाओ हमरा छिनवावे के पड़ी तबे ई घर में हमार वैल्यू रही। कोनो तिगरम भिरावा तनी, सारा चाबी इनका से छिनवावा तनी। चावल चढ़ा दे तनी, कल गील हो गए रहे। आज 2 सीटी में उतार देवे के हुई। ये बाउते हुई हन। अरे मम्मी के फोन आता। हेलो, हम प्रणाम। हाँ अच्छा, बड़ा प्रेम से स्वादिष्ट सब्जी बनौले बनी। अभी बताओ। अब घर के लोग खाई नमक वाला सब्जी आ इनका के डांट पड़ी। हाँ, बात भर रहे हैं उनकरा से। अब इनकर कुकर के सीटी बजी। सीटी मार दे लके गो। अरे ना ना, चावल चढ़ेले बनी नु, कल चावल गील हो गए रहे। हाँ और सब सवेरे से कहाँ ना पता रहला हो? कब से इंतजार करता तारा। हमरा भूख लगल बा कि बबुआ आ जाई त खाना खाएम, बबुआ आ जाई त खाना खाएम। आज हमार छुट्टी रहला नु त प्लान बन गेल क्रिकेट खेले के। तो लइका संजोरे चल गए क्रिकेट खेले। 4 गो छक्का मारले बानी। भूख लागल कसके तो चले। कनिया ले आओ तारी खाना। ए जी रोटी खाएम कि चावल? हम चावल खाएम। मम्मी जी रउआ? हमरा खातिर रोटिए ले आओ, हम रोटिए खाए। ठीक बा। आ दीदी रउआ? हम ना खाएम। काहे ना खइबे? सवेरे से हमार पेट गुड़गुड़ाता। पेट गुड़गुड़ाई ना, अकट बकट तो खाए के बा। पिज्जा, बर्गर, चाउमीन। कहे नहीं बार बार कि सादा खाना घर के खा। जा नींबू पानी पी लो।
चलो लिए के दाओ। हाँ ले आओ तनी। ई का ई का बनैले बड़ू हो? भात कांचही बा, सिझलहू नहीं खे। मम्मी जी हम तो 2 गो सीटी मरवनी है, पता नहीं कांचे कैसे रह गइल बा। मतलब हमरा इतना कस के भूख लागल बा आ तार भाते नहीं के सीजल। काचे चावल बा हर भाई के काचा चावल खियाएम, पेट खराब करे मुकर। इहे घर के जिम्मेवारी संभालो तनी, एगो खाना नहीं खे बना ठीक से। अच्छा तू चुप रह, हो जात रहेला। जा कनिया इनकरो खातिर रोटी आन द। बाप रे बाप, का भेल मम्मी जी? ई कैसन बना देले बारू? खाली नमक के मारे जहर कइले बारू। तेरा हो का गइल बा हो? भात सीझते नहीं खे, सब्जी में एकदम डकरा कर देता रू, नमक डाल के जहर कर देता रू सब्जी। हम तो अच्छा से ही बनैनी है सब कुछ, पता नहीं कैसे खराब हो गए। और दा घर के जिम्मेवारी, इनका तो सारा ध्यान तिजोरी के चाबी पर बा, तो खाना कहाँ से बढ़िया बनी? मतलब सुबेरे सुबेरे ढंग के खानो नसीब नहीं खे। हटाओ ना खाए। हेले जा खाना हटाओ, हमू ना खाए। एगो ढंग से खाना नहीं खे बनत। आए हो हाँ आ गई नी। कहाँ बारू? सुना ना, आ गई नी। का हो? बेल्ट कहाँ रखल बा? हमर मिलते नहीं खे, तनी खोज दा ना। एगो तो शर्ट आयरन करता नहीं अभी, और बेल्ट नहीं खे मिलत। एगो चीज अपना से रोगा ना मिलेला। ना मैं के लोगन खोज दा। ठीक बा हटी। अच्छा जिम्मेदार पतो आयरन करतरी, रुक का सारा जिम्मेदारी इनको निकालतनी। एको काम अपना से ना करल न, अभी ले आयरन हो ना। ई कैसे जल गइल? हम तो बन के गइल रहनी हो। शर्ट आयरन भाई। अरे ई का कइलू? मां शर्ट जला देली। ई कैसे जरा देलू? एगो काम मने ढंग से नहीं खे हो तरह से। हम का सोच के तरह के जिम्मेवारी सब देहनी। मम्मी जी हम तो स्विच बंद करके गइल रहनी हो, पता ना कैसे जल गइल। हाँ तो और जिम्मेवारी दो, बड़ा समझदार पतो बारी न तहार। देख ला मिंटू के फेवरेट शर्ट जला देली। तू एकदम लापरवाह हो गइल बारू। दूसरा शर्ट दो। अब गायब करे में इनका चाबी। ए माई, अपन कानवा में के झुमकावा दे ना, सहेली के यहाँ पहन के जाए के बा। जो भाभी से मांग ले। हम ना मांगे, तू मांग के दो। कनिया, ए कनिया, बुझाता सूतल बारी। लागत तो बा। चलो तो हम देखो तने। कनिया, ए कनिया, हाँ मम्मी जी। तनी हमर कनवा में के बबनी के दे दता, पहने के मांगतिया। मम्मी जी चाबी नहीं के मिलत। हई देख माई, तहार जिम्मेदार बहू चाबी भुलवा देली। और दा जिम्मेवारी, और दा। ए खोजा खोजा जल्दी, कहाँ रख दिल बारू चाबी? बताओ तो।
जल्दी खोजो। देखी नहीं हुए तो रख ले रनी हो। चलो चलो खोजल जाओ चाभी, कहाँ भुला देलू, ओमे सारा चीज के चाभी वही में बा। चली देखो तनी कहाँ रख देनी। मम्मी जी मिलल ना मिलल। बबनी तोरा मिलल चाभी? ना माई, खोजत खोजत हार गईनी, अभी नइखे मिलल, खोजतनी। बताव तो तू कितना लापरवाह बारू। एगो चाभी तरह से नइखे संभरा तो घर संसार कैसे संभराई? कितना विश्वास से तरह के देले रहनी हो चाभी कि समझदार बारू, अच्छा से संभाल के रखबू तू। देखी ना कहाँ दूर रखा गल बा, लेके तो हम अपने भी सुतो रहनी हो, पता ना कहाँ चल गलो। ई तो बढ़ले बड़ी लापरवाह। अब तू लोग बैठो, हम खोज के ले आवत तनी, हमरा तनी ठीक से खोजे दो। बताओ तो चाभी ना मिली तो तिजोरी से लेकर अलमारी तक घर के सारा चाभी वही में रहल। अब सब चीज के ताला तुरे के पड़ी। कैसे तू रखलू की तरह ध्यान नहीं खे कि कहाँ रख देले बारू। मम्मी जी हम तो ओकरा के बड़ा अच्छा से संभाल के धोइले रहनी है, पता ना कोई से का हो गल, हमरा समझ में नहीं आवत। माई चाभी मिल गई, हम खोज देनी। वाह, हमर बेटी चाभी खोज देलक। हे भगवान, हमार सारा टेंशन खत्म हो गल। बड़ा हम टेंशन में रहनी हो। हैली भाभी अपन चाभी दे हमरा के। अब हम इनका के चाभी देतानी, एक खाली विश्वास क के देख लेनी। अब हम कौनो जिम्मेवारी इनका के ना देहम। अब अपना पास हम रखेम चाभी। बाप रे बाप, कितना हम परेशान रहनी है चाभी ला। एकदम टेंशन हो गल कि चाभी ना मिली तो सारा ताला तुरे के पड़ जाई। अभी तक चाभिए छिनवले बनी, अभी इनका के नैहरो भेजवाए। बड़ा आइल रही मलकिनी बने। क्या हो, क्या बहुत रू? देखी ना सब कुछ अच्छा अच्छा करता नहीं, पता ना कोई से खराब हो जाता टे। हाँ बहुत अच्छा करत रू। अच्छा चावल हमरा के परोसले रहलू सुबेरे। ना वो तो हम कुकर के 2 सीटी मरवाइले रहनी, पता ना कोई से वो काचे रह गए। और सब्जी में नमक एकदम अंदाजे से डालले रहनी। और कपड़ा आयरन करत रहनी तो आयरन के स्विच ऑफ करके आयरन ही रहुआ भी बेल्ट देवे। अब मम्मी जी चाबी देले रही है तो ओकरा के हम कितना अच्छा से संभाल के रखत रहनी हो। और हमरा पूरा याद बा कि हम हाथ में लेके सुतो रहनी हटे, पता ना कोई से गायब हो गइल। वो तो भला हो के दीदी के कि खोज के दे देली हटे। सब कुछ इतना अच्छा से करो तनी, आज लापरवाह साबित हो गई नहीं उनका नजर में हम। चाबी लेके दीदिया देलक है। हाँ। काहे हो सोतनी? कुछ ना, तू एगो काम करियो, काले चावल चढ़ा दिह आ 4 सीटी लगाइह। जब ले 4 सीटी ना लगी तब ले तू चावल मत उतरिया। आ सब्जी में नमक मत डलिया बिल्कुल, ठीक बा? बाकी हम संभाल लेम, तू चिंता मत कर। ठीक बा। आज 4 सीटी लगवाएम तबे अच्छा बनी। अरे बिलाई कहाँ से आ गई? भगा दी पहले ना तो घर और गंदा कर दी। तो
अच्छा ये बात बा। लागत अभी लैया भाग गई। ई गेट खुला के छोड़ देले रहलक ह, यही से नु बिलैया आ गए रहलक ह। सीटी लग गई। तोरा रोज रोज का भई रहता कि खाना नहीं खिस खात? पता ना माई पेट खराब हो जाता बार बार। तो रोज रोज पेटे खराब रहता कि खाना नहीं खिस खात? पता ना। माँ दीदिया के तिलपक सामान खाए के आदत बनू, यही से पेट खराब हो गई है। छोड़ा आज अच्छा खाना बनल बा, ई ना खाई। तू लोग खाना अच्छा खाना तब बुझाई। आज तब भाभी के नैहर जाही के पड़। चिंता मत करी मम्मी जी, दीदी ला हम मरगिला बना दे। अरे ये भातवा कैसे सीज गई? अच्छा सब्जी में तो नीमक बुझाइबे करी। खुशबू आवता खाना में से। खाना तो बड़ा टेस्टी बनौले बड़ी बबुओ। वाह कनिया, तू तो हमर दिल जीत ले लू। हे माई, इतना नीमक बा सब्जी में कैसे खा ले लू? नमक नमक कहाँ बा? अच्छा खाना खाता निसन हो हमनी के, आ नमक तोरा कैसे बुझा गल कि एमे ढेर नमक बा? हम बताओ तनी माई की एकरा कैसे पता बा। हे दे तू देखो, ई 2 दिन से सीटी बजावती है झूठ-मूठ के, आ सब्जी में नमक मिलावती है ताकि ई बदनाम होकस आ तू इनका से चाबी छीन ल। का रे इका देखो तनी हम ते ऐसे करता रे, ते सब्जी में नमक मिलावता रे, आ भात कांचे को देता रे, आ हम दुल्हन के बोलता नी। इतना अच्छा पतो के ते हमरा से बोली सुनावता रे। शर्म आवे के चाहिए एकरा। माई हमरा बुझाइल कि तू पतो के चक्कर में बेटी के भुला गइलू, ओही से ओकरा के चाबी दे देलू। यही से हम ई सब कोई नहीं हो कि हमर बियाह हो गइल बा, तो ये घर में हमर वैल्यू घट गइल बा पतो के तार आइला से। इता हमार बहिन ही है, तो हम जान लेनी है कि गड़बड़ होत कैसे बा घर में, न त एकरा के पकड़ पाई। दीदी ऐसन बात थोड़ी बा कि पतो के आइला से बेटी के वैल्यू कम हो जाई। राउरे घर बा, हमेशा ही घर से रउआ प्यार मिली या सम्मान मिली। बताई इतना सब रउआ कैला के जरूरते ना रहलक। एक बार खाली हमरा से कह देती तो हम दे देती रउआ के चाबी। राउर वैल्यू उतने बा। रहल बात चाबी के, तो रउआ जब ले बानी जिम्मेदारी रउआ संभाली चाबी के। रउआ चल जाएम तब हमरा के दे देम, हम अपन जिम्मेदारी संभालेम। भाभी हमरा के माफ कर दी, हमरा से गलती हो गई। हम ईर्ष्या में आंधर हो गई रहनी, हमरा ना पता रहे कि रउआ इतना अच्छा बानी। भाभी हमरा चाबी ना चाहिए, रउए घर के लक्ष्मी बानी, रउए चाबी संभाली। हमरा बस दुलार चाहिए घर से, और कुछ ना। ई नु भइल ननद भौजाई के प्यार। ऐसा ननद भौजाई में प्यार रहे लगे तो बहिन के कमी ना बुझाई ससुराल में।